कलजुग री है। जी। थे पूरी देखजो एंड ताई, तो भाई कलजुग री कहने के छिया पड़गी। जी। छिया काई पड़गी ना, पूरो कलजुग आयगो। जी। कलजुग पूरो छायगो है। आपां देखां नी कठी हत्या कर दी, कठी कोई ने मार दिया, कठी की बलात्कार कर दिया। दुनिया रे मांयने माखी ने मारे नी, ज्यूं इंसान ने मारता टेम नी लगावे। जी। माखी मारे जिती के इंसान ने मारता टेम लगावे। जी। जको कलजुग के के छिया पड़ी, छिया काई पड़ी नो, कलजुग आयगो, हक्का तक्का ही। जी। एक राजा। अरे। नगरी में ने राजा, और राजा काई एक बहुत ही बड़ो दयालु आदमी। जी। पूरी नगरी रा मतलब कोई वो आपरी नगरी रो लोग है नी, जी। जका ने वो दुखी नी देखणी चावे। जी। मतलब बहुत बीरे प्रेम भाव हो। तो वी राजा रे प्रेम भाव हो तो लारे राजा रे चार कंवर। अरे सा। बा के नी के जेड़ा बेल है नी जेड़ा फल लागे। जी। तो बे राजा रा कंवर हा नी तो बे चार कंवरां बेने इतो री तो आपरे पिताजी आलो दई दई प्रेम भाव आपरी नगरी रा लोगों करे और दयालु अणूता। अरे सा। तो बा कहणा गत है नी बे जेड़ा बेल रे जेड़ा फल लागे। जी, जी, जी। तो वो राजा, राजो ही बहुत बढ़िया हो तो लारे राजा रा चार कंवर हा नी। जी। बे बहुत बड़ा दयालु, आपरी नगरी रे वास्ते आधी रात रा बे जान देवण ने तैयार हा। अरे, अरे, अरे। तो वो राजा रे एक मोटोड़ो हेंगा मोटोड़ो कंवर है नी। जी। वो आपरे पिताजी ने राजा ने कियो के भाई पिताजी, मैं जको अपनी नगरी में मतलब निंग दोस्ती दे रहूं, देख रहूं, फिर रहूं, घूम आऊं। देख रेख कर रहूं। देख रेख कर रहूं, कोई दुनिया में अपने भाई कोई दुखी नी है, कोई मतलब तो मैं घूमन देख रेख कर रहूं। अरे। तो राजो कियो ठीक है बेटा, जाए आके हमाल आएगा ने फिर कर ना आके। जी। क्योंकि अबे तो फोन हूँ मिनट मिनट में बातां रे, पहला फोन हा कोनी। जी। जण वो मोटोड़ो राजा रो कंवर गयो आपरे नगरी रे मांयने घूमने वास्ते। हाँ सा। जण आगे काई के एक संत महात्मा बैठा धूणो धुकायोड़ो। जी। हेर संत महात्मा रे चार घोड़ा बांधा सा। जी। अबे घोड़ा देखे रे तो माथे माखी नी टिके, एड़ा घोड़ा नवलखिया। जी। तो वो मोटोड़ो कंवर है जको आपरे जायर बे गुरुजी कन, बे संत महात्मा कन राजा रो कंवर रुक्यो। जी। प्रणाम करिया, डंडोत महाराज करिया और जायर बेणो संतों दो बातचीत करी। जी। तो वो बातचीत करी तो राजा रे कंवर ने काई बे घोड़ा देख्या अर बे घोड़ा पसंद आया। जी। जण बे संत कियो भाई कठे जावे तू? जी। ही जावे के? जण वो राजा रो कंवर कियो मैं जको नगरी रे चौफेर परकमा दे रहूं के गुरुजी, कोई दुखी उखी है, कोई अपने भाई के नगरी रो लोग तो मैं देख रेख करने जाऊं के। कोई दुखी तो नी है के? दुखी तो नी है के? जी। जो मने जो थाणा आलो घोड़ो दे दो, जो मैं देख रेख कर रहूं के। जी। जण बे गुरुजी कियो के जो कोई तू बठे देख न आवे। जी। जकी बात रो मने महीनो दी दियो पूरो पतो लगाए, तो देख लीजे तू भाटा रो पत्थर बण जावेला। जी। कियो ठीक है गुरुजी, मने घोड़ो देवो और मैं तो हर चीज रो के पतो लगाए थाने महीनो देऊं, क्यों कोन देऊं के? जी। अब वो राजा रो मोटोड़ो कंवर है जको ले घोड़ो और निकलियो। जी। आपरी बी नगरी रे मांयने। नगरी में निकलियो तो काई के बाग हो, बहुत ही बड़ो बगीचो। जी। बगीचा रे मांयने अनेक मार्ग रा तो फूल। जी। और अनेक रा के बे फल फ्रूट। जी, अणूतो ही सुंदर। अणूतो ही सुंदर बगीचो। जी। बीरे काई के आडी बाड़ करियोड़ी। जी। के खेत रा आडी बाड़ कहण वास्ते करां के खेत री रखवाली करने वास्ते। जी, कोई आवारा जानवर है, कोई दूजा। हाँ, कोई गायां है, कोई डंडा है, कोई रोजड़ा है, खेत में नी बड़ सके, जकण वास्ते आपां बाड़ करां। जी। तो बी बगीचा रे बाड़ करियोड़ी नी, तो बा बाड़ है नी, बा बाड़ ही बी बगीचा रा फूल और बे फल फ्रूट खावे। अरे। तो वो राजा रो कंवर देख र आयो और कियो भाई, आ तो बातड़ी तो अपणे दिमाग रे बारे है। जी। आयो गुरुजी कने, गुरुजी पूछी बातड़ी के भाई तू काई देखियो नगरी रे मांयने? जी। जण वो राजा रो कंवर कियो, गुरुजी एक बगीचो बहुत ही बड़ो के। जी। सुंदर अणूतो ही, अणूतो ही मांयने खुशबूदार फूल और फल फ्रूट के। जी। जकण आडी के बाड़ करियोड़ी। जी। तो बा बाड़ है नी, बा बाड़ ही बी बगीचा ने कीकर खावे के। जी। जण गुरुजी कियो बताई बात रो मैनो के। जी। के वो राजा रो कंवर भाई नडगो, कियो ई बात रे तो मने ध्यान ही कोनी, पतो ही कोनी के। जी। वो अब नडता जे लागी वो राजा रो कंवर जो पत्थर बण गो। अरे सा, काई पत्थर बणे, काई बातां बण जावे। वो राजा रो कंवर भाटा रो बण गो, पाछो कोन आयो। जी। घरे कोन गियो। जी। घरे कोनी गयो, ने गुरुजी ने भी सवाल जवाब वो दे सकियो। जी। जण राजो है जको आपरे बी 2 नंबर आला बेटा ने कियो। जी। के भाई थारो भाई है नी बीरो थारो आज 4 दिन रिया नगरी में गयो। जी। फिर पाछो कोनी आयो, जको तू जा पतो लगाए ना आके। हाँ, कई बात है, कोई मुसीबत में नहीं। पर राजो दूजोड़ो 2 नंबर आला बेटा ने कियो, जायर पतो लगाए ना के थारो भाई पाछो कोनी आयो बीरो के। जी। और 2 नंबर आलो बेटो राजा रो कंवर गयो। जी। निकलियो तो बो ही बे गयो तो बी नगरी रे मायने हागे ही बे संत महात्मा बैठा और बे घोड़ा नवलखिया बे चिलके मादर खोर को जणे माखी बैठे तो तिले। जी। अब वो दूजोड़ो बेटो जायर बठे गुरुजी कनु प्रणाम करिया, गुरुजी ने कियो, गुरुजी म्हारे जो कोई भाई नगरी रे मायने आज 4 दिन रिया निकले ने। जी। एर पाछो कोनी आयो के। जी। जण बे गुरुजी कियो, कियो भाई तू नगरी में तो गया जाऊं ना आयो थारो भाई, पण थारो भाई कई के एक सवाल जवाब हो जको बो नगरी में फिर ना आयो, पण सवाल रो जवाब कोनी लागो के। जी। कियो एक बाघ हो न बाघ रे आडी बाड़ ही, बा बाड़ बाघ ने खावती के। जी। बीरो सवाल रो थारा भाई ने जवाब कोनी आयो न, ओ पत्थर रोड़ थारो भाई बैठो अठे के। जी। जण बो राजा रो कंवर कियो, म्हारे या तो बात दिमाग रे बारे है, 2 नंबर आलो कियो। जी। थाणो घोड़ो देवो और मैं फिर घूमर देखन आयन मैं ही है जको पतो लगार पछे थाने सवाल रो जवाब देऊं। बताई देऊं भाई, कई बात है के। जी। कियो ठीक है भाई, जण कियो घोड़ो ले जा। वा बो गुरुजी कनु 2 नंबर आलो राजा रो कंवर घोड़ो लेर आपरी नगरी में निकलियो। जी। बी नगरी रे मायने गाय ब्याई। जी। गाय ब्याई तो बा गाय ने बा बच्चा री है नी। जी। जको माँ ने चूंगणी चाहिए। जी। बा माँ है जको बी बच्चे री चूंगे गाय ने। जी। गाय चूंगे बी बेटी ने। जी। बा बच्चे री जलमती माँ ने चूंगावे। जी। अब वो राजा रो कंवर देख बा बात न मतलब बी गाय ने बी बछेरी ने बी कंपीज रखो। हाँ। के आ तो बातड़ी आ काई नंदकला है के बछेरी माँ ने चूंगणी चाहिए, पण माँ बछेरी ने कीकर चूंगे? जी। आयो और भाई जो बात गुरुजी ने हुणाई। जी। जण गुरुजी कियो ई सवाल रो जवाब दे के। हाँ, मैंने बता कारण नहीं। कारण कई है के। जी। जण वो राजा रो कंवर 2 नंबर आलो ही नडगो, कियो गुरुजी, ई बात रो तो कारण रो तो मने ही ध्यान कोनी के। जी। वा बो ही पत्थर रो रुको। जी। बो ही पाछो घरे ही कोनी गयो, जण राजा है जको तीजोड़ा बेटा ने कियो। जी। के भाई थारा दो भाई गया है नगरी रे मायने, पाछा कोनी आया तो तू जा पतो लगाए ना। जी। वो तीजोड़ो बेटो ही आयो राजा का, राजा साहब रो कंवर। अरे। आयो ने बे संत हागे बे संत महात्मा बैठा। जी। तो बे संत महात्मा ऊं प्रणाम करिया और पूछ्यो और कियो के म्हारे दो भाई है जको गुरुजी आज 5-10 दिन रिया निकले ने पाछा कोनी आया के। अरे। जण बे गुरुजी कियो के नगरी रे मायने थारा भाई गया घोड़ो लेन के। जी। तो कोई एक सवाल जवाब बे नी दे सकिया, जणे पत्थर रियोड़ा पड़िया बे हाई जको बे गुरुजी लारली हिस्टोरी पूरी बी भाई ने हुणाई। हाँ सर। जण बो तीजोड़ो भाई कियो, गुरुजी मने जको जायर देख ना आए थाने जको हिस्टोरी बताऊं के यूं मने कई ध्यान पड़े के। हाँ, कई बात है, कई कई नी है के मैं पूरी देख ना आऊं के। जी। कि भाई देखे वो घोड़ो ले जा। जी। अब वो तीजोड़ो बेटो ही राजा रो कंवर ही निकलियो बठूं। संत महात्मा कनु घोड़ो ले। जी। आगे निकलियो तो गयो तो कई के एक इंसान है जको गोछा रो बहुत ही बड़ो बळीता रो भारो करियोड़ो। जी। माथा माथे ऊंचोड़ो। जी। हेर दो भारा ही आपरा हाथा में दबायोड़ा। जी। हेर तो ही वो भाड़ा मोनो ने बळीतो और गोचा और खांचे और मतलब वो जोर जाम करे। मेरी इच्छा कोनी था। इच्छा कोनी था प्योड़ी। जण ओई ले लूं, ओई ले लूं। ओई ले लूं रो हगळो ही मारे ज रे जावे, धन नो हगळो ही मैं ज ले लूं के। जी। अब वो राजा रो कंवर देख मतलब अफसोस करियो के भाई, ईरे इतो तो माथे माथे भारो और इता दोनों हाथा में दबायोड़ा। जी। फिर भी वो दूजाणी बाड़ में गोचा खांचे रो जूर जांप करे। जी। अब वो आयन भाई जको बे गुरुजी ने बात हुणाई। जी। जण गुरुजी कियो भाई बात रो मैनो बता मने। जी। वो तीजोड़ो ही नडगो। कियो गुरुजी, ई बात रो तो मने ध्यान ही कोनी के। जी। बो ही पत्थर रो बणगो। अब वो राजा है जको चौथोड़ा बेटा ने कियो, भाई थारा तीन भाई गया नगरी रे मायने पाछा कोनी आया के। जी। तू जा जो पतो लगाए ना थारा भैया रो के। जी। अब राजा रो वो चौथोड़ो कंवर ही निकलियो। अरे, सा कई चौथो बेटो आवे न कई बात। हाँ, बण जावे। जिते ते लाइक और सब्सक्राइब कर दो, कलजुग री कहानी हुणन। जी, एन पूरी कहानी रो एंड में सारांश पूरो। सारांश पूरो मिले। कई मतलब हो गयो। जको कलजुग माथे है, जको सारांश 25 है लास्ट में। जी। अब वो चौथोड़ो राजा रो कंवर निकलियो गयो। तो बे आगे ही गुरुजी बैठा आगे। अरे सा। वो गुरुजी हूँ प्रणाम करिया, गुरुजी हूँ दो चार बातड़ी करी, ने कियो गुरुजी ने कियो के म्हारा तीन भाई आज 15 दिन रिया निकलिया ने के पाछा घरे कोनी आया के। जी। गया तो घणी नगरी रे मांयने भाई बे भलाई रे वास्ता। हाँ सा। पण पाछा कोनी आया घरे के, जको बेणा मैं हमाचार लेवण वास्ता आयो हूँ गुरुजी। ओहो। जण गुरुजी कियो के भाई थारा भाई तो आया, ई नगरी रे मांयने गया घूमण वास्ते। जी। पण बे कोई बातड़ी ही जकण बे मेनो नी दे सकिया बे राजा, गुरुजी बा बकाणी पूरी हुणाई लारली स्टोरी। जी। जण वो मोटोड़ो भाई कियो के भाई गुरुजी मने यूं तो ध्यान पड़े कोनी के। जी। मैं जाय म्हारा आंख्यूं देखूं जण मने ध्यान पड़ी जण थाने बात रो मैं पैंतो बताऊं के। जी। कि ठीक है भाई, वो घोड़ो ऊबो ले जार, जार घूमिया तू ही। अरे सा, चौथोड़ो घोड़ो ही लेन गियो। चौथोड़ो राजा रो कंवर ही ले घोड़ो और गियो नगरी रे मांयने। अरे, अरे। गियो तो बठे कई हात बेरा। जी। हात बेरा ने एक बेरो बीच रे मांयने आठवों। जी। एक बेरो उपणे बीरे मांयने हीरा आवे नी, तो बे हातू बेरा ने पाणी छिलाई दे, मतलब वो भर देवे। जी। हेर वो एक बेरो हात बेरा ने पाणी भरे बीरे मांयने तो उपणे वो। जी। गंगा उपणे ज्यूं। जी। अब वो राजा रो कंवर देख अन मतलब अफसोस करियो के भाई आ तो बातड़ी म्हारे दिमाग रे बारे, एक बेरो उपणे जो हात बेरा ने भरे के जळ ऊं, पाणी ऊं के। जी। हैं, छह हाव खाली। छह हाव खाली आ जका ने वो हात बेरा आ जका ने वो आठवों बेरो भरे। जी। वा वो राजा रो कंवर देख कर पाछो आयो और बीरी बातड़ी दिमाग रे बारे। जी। क्यों बिनी वो प्रश्न आयो कोनी। जी। आयन गुरुजी ने जको बातड़ी हुणाई। जी। जण गुरुजी कियो ई बात रो मेनो बता मने। हाँ, कारण कांई? कारण कांई है? जी। बोई ने डगो राजा रो कंवर कियो भाई, ई बात रो तो मने ध्यान कोनी। जी। फेर बोई पत्थर बणगो। जी। अब राजा रा चारों कंवर आन चारों ही पत्थर बणगा भाटा रा। जी। पाछा घरे ही कोनी गया। जी। जण राजो खुद ले घोड़ो और आयो बे गुरुजी कने। जी। आपरी नगरी में निकलिया। कीकर के आपरा चारूं बेटा री तसल्ली रे वास्ते। जी। के म्हारा बेटा पाछा कोनी आया के। राजो निकलियो तो वो राजो है जो बठे गुरुजी कने रुकियो। गुरुजी कने राजो रुकिया तो राजा है जका गुरुजी ने पूछ्यो कि म्हारे चार बेटा निकलिया है नगरी रे मांयने, पाछा कोनी आया के। जी। जण गुरुजी कियो के थारा बेटा है जको ए चारूं ही भाटा रा पत्थर रियोड़ा ए पड़िया अठे के। जी। थारा बेटा चारूं ही गया घूमण वास्ते, जको पसन पूछ्यो, जको बेने पसन रो जवाब नी आयो, जण बे पत्थर रा रेगा। जी। जण राजा साहब कियो के गुरुजी मने बताओ कांई प्रश्न पूछे थे तो मैं जवाब देऊं के। जी। जण गुरुजी फेल पोत बेटो आयो नी जकाणो प्रश्न पूछ्यो। जी। कियो बाग हो लगायोड़ो। जी। बाग रे छोपेर करियोड़ी के बाड़। जी। तो वो बाड़ बी बाग ने कीकर खावे, न बीरा कीकर फर फ्रूट खावे, खेत रे बाड़ करियोड़ा, खेत ने बाड़ खावे, जकाणो अर्थ बताओ के। जी। जण राजो कियो के जको मुख्य भाई रेवे नी। जी। मुख्य भाई रेवे, जको ही भाई भाई ने खावे रे वो मतलब है। मुख्य रेवे जको ही आपरे, जको अबार समय एड़ी है, जको वो, जको घर रो मुख्य रे नी, जी। जको इज गलियाड़ा रे मांयने घर री जायर बात बारे चुगली, चांटी, पूरी घर री बारे करी के जको आज कुलजुग आयोड़ो है के। जी। जको घर रो मुखियो रे, जको बारे जायर बात, घर री बात भी कह री, वो घर रे मांयने भैया रा मुंडा मारी, घर रे मांयने मतलब एनो जको रे, जकाणो घर ने भी कह री वो के। जी। जकी टेम अबार आयोड़ी है के आ बात है। पहला समय में तो कई हो कि भाई मोटो भाई है तो मोटो भाई कदे भी बुरो नहीं चाहे। मोटो भाई रो घर में हर कोई मुख्य आदमी। हो चाहे माँ रो, चाहे बाप रो, कोई भी हो। कोई है मुख्य रे। अबे कई कंपटीशन बढ़ गो कि छोटा मोटा में कोई मतलब कोई मतलब नहीं। परिवार कोई मतलब नहीं। बस परिवार ने बिखेर नाम रे। हाँ, बस कैसे भी करके तोड़ो जला लागे कि भाई परिवार तो दुश्मन है। तो लेकिन वो परिवार खुद ही दुश्मन रह जावे। बा मोटी कलयुग री छाया है, क्योंकि आपण आप रे मांयने पाप बढ़गो। पाप बढ़गो। जी, दूजो। जण वो राजा साहब आओ जवाब दियो, हेर वो आपरो वो संत महात्मा कियो बात सही है के। जी। कान पकड़ियो। हेर वो दूजोड़ो वो फेल पोत बेटो गयो जको पाछो आपरे इंसान बणगो। जवान बणगो। जवान बणगो भी जवाब लागो जण। जी। राजा साहब कियो के भाई बताओ गुरुजी दूजोड़ा प्रश्न। जी। जकाणो जवाब देऊं के मैं। जी। कियो के थारा बेटो राजकंवर है जको गाय रो बछड़ियो है जको गाय ब्याई बछेरी लाई के। जी। बछेरी जलमी तो वो बछेरी है जको गाय ने चूंगणी चाहिए माँ ने। जी। पण बा माँ है जको भी बेटी ने चूंगतोड़ी कीकर बताई के। जी। बीरो सवाल रो जवाब दे के। जी। जण राजो कियो के गुरुजी, अब पहला वाला लोग है नी के अबाला लोग कलजुग आयोड़ी है जको बेटियां रा लेवे के रिपिया। जी। हेर बेटियां रो हड़पे धन। जी। बेटियां ने मतलब खावणा में रेवे के। जी। जणा माँ है जको बेटी ने खावे के। और जिका उत्तर रियो ओ। ओ उत्तर है के आ कलजुग आ आयोड़ो के लोग कोई बेटियां रा रिपिया ले ले, कोई बेटियां रो धन हड़प ले। बा बेटियां ने खावे नी जको कलजुग ओ अबार आयोड़ो है के, ओ जवाब है सवाल रो के। पहला समय में तो कई हो के भई आज भी मतलब लाखों में एक लाई एड़ा मिलेला, नी तो बहुत कम है कि बेटी रे घर रो पानी भी पानी नी पीवता के आगे। पीता। हेर अबे जो बेटियां ने काची नी खा जावे। काची नी खा जावे। बेटी है तो लो सा कई कोनी, बेटी दे दो 10 लाख, 20 लाख, 50 लाख और लो सा। अर थे के बेटी ने भेजो हो के मतलब एड़ो मतलब घणो रेवे। दुबो बाल्टी रो। हाँ, हुणा हाँ, हर चीज तो वो गलत है। ईरो अब थाने पाछो चुकाणो चुकाणो। अंत लोभ है। अंत लोभ। बी लोभ माथे कियो आ माँ है जको बेटी ने चूंगे। जी। ओ म्हारी बात रो उत्तर है के। जी। वा गुरुजी कियो आ बात ही एकदम सही है के। वा वो दूजोड़ो बेटो है जो कोई जवान जवान बण गो, आपरो पाछो इंसान बण गो। जी। अब राजो कियो के गुरुजी बताओ तीजोड़ो प्रश्न। जी। मैं जवाब देऊं के। जी। जण वो गुरुजी कियो के थारे कंवर देख रयो के मतलब एक इंसान हो जको बळीतो रो भारो घणो मोटो माथा माथे ऊंचोड़ो। जी। हेर अणु ताई दो हाथा में भारो जबायोड़ा लकड़ियां रो के। जी। फिर बीरी इच्छा नी धाप्योड़ी और वो जूर जांप करे के। हाँ, बेतोड़ो ईरी माठ कुचरनो। ईरो माठ कुचरी नी, ईरी बा मतलब लकड़ियां खांची वो मतलब लोबो जी, लोबो जी करे के। जी। ईरो उत्तर बताओ, बीरी इच्छा नी धापे के। जी। जण वो राजो कियो। जी। के मतलब दुनिया रे मायने एड़ा इंसान है, माठ माठ रे खातर के मिनख मार दे र आज दिन ए अपन फोना में आवे र देखां के। जी। इतनी जगह रे वास्ते मिनख आपरो भाई भाइयां ने बाढ़ देवे के। हाँ, यूं नी होचे के भाई का अपन आ जको है जमी अपन कई काम। ईरो की फर्क नी पड़ेगा। हाथ लाया। हेर ने ले जावां के। हेर ना आपा लाया और आपा ले जावां। ओ धरती रो धन है जको अठा रो धन अठे हीज रहे के। भगवान केण वास्ते भेजिया, आपा कुण हां, बीरो पतो कीने भी नी है, पण फिर भी लोग लागोड़ा म्हारो, म्हारो, म्हारो। म्हारो क्यों मैं के तो म्हारो, ओ म्हारो, ईरो प्रश्न के ओ है के गुरुजी। कीने भी हो सके तो मदद करो, लेकिन नीचो कीने मत दिखाओ और बीरा पग कदे मत काटो। थाणो हो सके तो भलो करो, लेकिन बुरा किसी का किसी का ही नहीं करना। अगर थे एक रो बुरो करो तो बीरो 1000 गुणा दंड थाने अबे ई जन्म में ही भोगणो। भोगणो। कलयुग रो मतलब होई जे के ऊपर नी है। अठे हाथ पहला कहता आगे न्याय रे, अबे तो हाथों हाथ न्याय करे। पुलिस, गवर्नमेंट बंद, गवर्नमेंट कई ऊपर लो तैयार बैठो है। बाकी धरती मुंडे बोले। जी। कोई चीज के भाई इने मार दियो, इने कर दियो, आपा छुपाई दे, किने ठा पड़े, किने कीकर ठा कोनी पड़े, धरती बोलन कह दे को फलाणो आदमी हो। जी। जण वो राजो आपरो सवाल रो जवाब दियो कि ईरो सवाल जवाब है कि गुरुजी ओ। जी। जण गुरुजी कियो बहुत सही सवाल है। जी। सही सवाल है तो वो तीजोड़ो बेटो ही जवान बन गो आदमी। अरे। जण वो राजो कियो गुरुजी पूछो चौथोड़ो सवाल कई हो। जी। जण बे गुरुजी कियो के थारो कंवर है चौथोड़ो सवाल, चौथोड़ो बेटो देख रयो नगरी रे मायने हात बेरा। जी। हात बेरा है जको खाली। जी। एक बिचे आठवो बेरो उपणे तो बे हातू बेरा ने भर देवे के। जी। पाणी हूँ वो मतलब ईरे मायने इतनी गंगा उबके के। जी। ई सवाल रो जवाब थारे कंवर ने नी आयो, जणो पत्थर रो रियो, ई सवाल रो जवाब देवो। जी। जण राजा साहब कियो के हात बेटा। जी। आगे कई कहनी कि एक हात बेटा और दो मां न बाप। जी। बूढ़ा डोकरा डोकरी। जी। जण वो माइत रे नी माँ बाप जको पाल पोस हात बेटा ने पनाई दिया, पताई दिया, पढ़ाई दिया, लिखाई दिया, बड़ी नौकरियां लगाई दी सरकार ताई की। जी। अर पाछा बे हात बेटा नी तो बे बंट करिया मायता रा के। जी। के एक ने रोटी तू घाल ने एक ने रोटी मैं घालूं के। हाँ, बेन मतलब बुढ़ापा में बिछड़ाई दिया। बिछड़ाई दिया ने बेणो बेरो मतलब बे बेटा मायता रो नी भर सकिया के। वो भी की करके 2 महीना तू राख, 4 महीना मैं राखूं, पांती करी के। पांती करी। बे हात बेरा बे भर दिया, पण बे पाछा हात बेटा जको बे मतलब बेण मायता रो बेरो नी भर सकिया के। मिलन एक जणा रो नी भर नी भर सकिया, बेणी पांती करी के। जी। ईरो सवाल जवाब है गुरुजी आ। जी। के गुरुजी कियो सही सवाल है, एकदम ईरे मायने कोई के कमी पेशी नी है के। जी। तो वो चौथोड़ो बेटो ही आपरे बे सवाल रो जवाब दियो राजा साहब, ए चौथोड़ो बेटो ही वो इंसान बन गो। जी। तो आ है म्हारी कलजुग री कहाणी। जी। तो आपने बढ़िया लागी रे नी, तो बूढ़ा बडेरा हो, जो कोई भाई है, बहना है, माता है, तो म्हारा चैनल ने फॉलो सब्सक्राइब जरूर कर लीजो, एड़ी एड़ी कहाणियां हुणने वास्ते, और सपोर्ट जरूर करजो सा। राम राम सा। और कलयुग रे करपोप कूं बचने वास्ते, भगवान री प्राप्ति रे वास्ते सिर्फ एक ही नाम, जी टाइम आपने टाइम मिले, टाइम तो मिलती रे, मिले जे, काम राते मिले। श्री नारायण नारायण कृष्ण कृष्ण करो, वो एक ही धणी है जो आपां ने मोक्ष रे अपनी, भक्ति रे अपनी। योनि में ही भटकणो है, कागलो बणो, कुत्तो बणो, चिड़ी कमेड़ी, मिनकी। भुगतता ही रे बाबा। नीतर भगवान री भक्ति करो तो सीधा भगवान रे चरणां में स्थान मिले। सुरग में जाओ। जी, जय नारायण, जय श्री कृष्णा, राधे राधे। राम राम सा।